तो अभी हमन मस्त आगे हन एदे ट्रेल पार्क वाले कृष्ण कुंज वाले गार्डन में, लेकिन एमे नहीं जान कहाँ जाबो बता, पहले आश्रम जाना हे कि इहाँ जाना हे? जल्दी बोल, जल्दी बोल। पहले आश्रम जाना हे। तो पहले आश्रम जाए के निर्णय होवत हे। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सब्बो जम्मो संगवारी मन के स्वागत हे संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज हमन फिर से चंदन गोलू में मस्त अभी घूमे बर निकलत हन फटाफट ये दोनों झन। अउ आज हमन जाने वाला हन पैदल पैदल घूमे बर, काबर कि आज गार्डन गार्डन घूमना हे, पूरा आश्रम के गार्डन। इहाँ मतलब एदे बाजू में ट्रेल पार्किंग हे, गार्डन पास पास में, तो पैदल जाना ज़्यादा उचित हे, पार्किंग करे ले अच्छा। वैसे हमन मस्त पैदल पैदल निकल गए दोनों झन घूमे बर। तो चलो मस्त पैदल ही घूम लेथन मस्त होगा। तो अभी हमन मस्त आगे हन एदे ट्रेल पार्क वाले कृष्ण कुंज वाले गार्डन में, लेकिन एमे नहीं जान कहाँ जाबो बता, पहले आश्रम जाना हे कि इहाँ जाना हे? जल्दी बोल, जल्दी बोल। पहले आश्रम जाना हे। तो पहले आश्रम जाए के निर्णय होवत हे गुरुजी द्वारा। तो चलो अब मस्त सबसे पहले चलथन आश्रम, ओकर बाद आबो इहाँ लास्ट में ये वाले पार्क में। तो अभी संगवारी हो, हमर से एक ठो मस्त वाले पोपट होगे, काबर कि आज हरे सोमवार, अउ देखो बंद हे गार्डन ह, बाहर ले दर्शन करके जाए लगही। कैसे? हाँ, चल एती नहीं जाना, बेटी ले अब। इहू नहीं खुले, इहू बाद में आने लगही। तो अभी गार्डन तो बंद हो गए, तो कोई दिक्कत नहीं, हम आगे घूमबो वहाँ ती। अउ मंदिर वंदिर तो, मंदिर तो वैसे पहले भी घूम रहे, अउ आगे स्कूल हे, ओकर बाद ग्राउंड व्राउंड हे ना पूरा, तो ओला सब घुमाहूँ आज चंदन गोलू ला एक नंबर। कैसे गोलू? आए बैगन। तो अभी संगवारी हमन सबसे पहले जाथन ग्राउंड तरफ, एक नंबर। सब लइका मन तको जाथे ग्राउंड, काबर कि स्कूल की छुट्टी हो गई ना 4 बजे के। चलो मस्त हमन चलथन अब ग्राउंड मस्त। तो अभी हमन मस्त आ गए हन सबसे पहले ग्राउंड। अउ ये देखो हनुमान भगवान के मंदिर एती, अउ ओती हे ग्राउंड एकदम इंटरनेशनल वाले। तो चलो ग्राउंड अंदर जाथन अउ थोड़ा बहुत एंजॉय करथन ओका। तो अभी हमन आ गए मस्त ग्राउंड के अंदर में। अउ इधर लइका मन खेलत हे, एक नंबर ग्राउंड हे। कैसे लगिस गोलू? एक नंबर लगत हे वाला तो, गुदी गुदी। गुदी गुदी लगत हे, गुदी गुदी। मस्त, सब कोच मन तैयारी करवात हे इहें की। अउ आप मन बता देव कि महू ह इही स्कूल में पढ़े हूँ, तब नहीं रहिस वाला ग्राउंड, अभी अभी नवा बने हे ग्राउंड तो, लेकिन मस्त लगत हे एक नंबर सब तरफ। तो अभी संगवारी हो मस्त मेन ग्राउंड ले बाहर आ गेन। अउ देखो एती अउ लइका मन खेलत हे मस्त एक नंबर वाले सबो तरफ। सब लइका मन की छुट्टी होथे न, तभी मस्त ग्राउंड भरे भरे लगत हे, फिर बाकी टाइम खाली खाली रहिथे। तो अभी संगवारी हो हमन मस्त आ गए हन फल उद्यान में एक नंबर। ए देती सब फल उद्यान, मतलब अइसने इहाँ गार्डन टाइप से फल वल लगे मस्त एक नंबर। तो चंदन ला घुमात हूँ, ये देखो मोला मिल गए मस्त बेल, अउ एक ठो फूल तको तोड़ दे रहे हूँ यहाँ। ये नहीं तोड़ना चाहिए लेकिन तोड़ दे। अउ बेल गिरे रहिस पक्का वाले हरे, तो चलो मस्त बेल ला खा लेथन एक नंबर। इतित काट रहा, अच्छा बिजली वाले भी बना के वही मन देती पूरा। अउ एकदम जंगल कस लगत नहीं, चल ग्रीन हाउस देख क्या वो? ये देती ग्रीन हाउस हे मस्त। तभी हमन मस्त फलोद्यान तको एक नंबर घूम डरे। अउ सब पेड़ेच पेड़ तो हे, नारियल वारियल दे दे काका। अउ एती खेती वेती होय रहिस हे इसने नॉर्मल, तो सबो ल देखेन मस्त। कैसे? सब एक नंबर हे। तू तो आम के बगीचा पूरा एती, अउ ऊपर में पूरा नारियल, नारियल, नारियल। तो संगवारी, अभी मैं आ गया मस्त मंदिर में, का मंदिर, स्कूल मेर, हमर पुराना वाली स्कूल, ये हरे स्कूल हमर एक नंबर। अउ ऐसे मंदिर ड्रेस हे, लइका मन पहिन के जाते हैं। अउ एक एक नंबर फूल वूल जगे हे। अउ चंदन ला दिखात हूँ, इही मेर होथे प्रेयर, एती सब लइका मन खड़े होथे, अउ एती ये मेर सब इंस्ट्रूमेंट लगथे, बॉक्स तको लगे देख। हाँ? हाँ, रोज भाई जे प्रेयर में नहीं आही, तेन क्लास में घुसे नहीं दे, अतना स्ट्रिक्ट नियम। तो अभी हमन आ गए मस्त एदे मंदिर में, ए हरे मंदिर इहाँ के, अउ एक नंबर लगत हे, कई खतरनाक वाले। लेकिन हमन ला अउ कहीं अभी बाहर जाना हे, तो ओकरे सेती हमन आश्रम ला करथन टाटा, आधा घूम के आधा ला कल घूमबो, काबर कि बहुत बड़े हे अउ पैदल घूमना थोड़े से इम्पॉसिबल हो जाथे। जल्दी जल्दी घूमते तो हो जाथे, लेकिन आराम से घूमत रहना ओकरे से नहीं हो। कैसे बोल? हाँ बोल। हाँ। तो अभी संगवारी हमन मस्त एक नंबर घर वर पहुंच गए हन। अभी दे माँ मन तको तैयार हो गए, चंदन तको तैयार हो, काबर कि हमन जाना है अभी बाहर। कहाँ? छट्ठी मनाए बर एक ठो गाँव में जाना है, अंदर गाँव है, तो ओकरे से टोपी पहन के लगे ठंडा हो गया। और दोनों गाड़ी में जाबो आज। और भैया नहीं जाही, मैं, पापा और चंदन और माँ, चार झन जाबो। भैया ह नहीं जाए, काबर कि भैया काम है ता। तो संगवारी, अभी हमन मस्त पहुंच गए हन छट्ठी वाले घर में। एक नंबर मस्त ए देती एक दू चीज लइका मन है, अउ तू खाली पूरा, काबर कि सब झन बाहर में, वो बहुत बड़े वाले घर है यहाँ गांव एरिया में ना, तो एकदम मस्त बड़े वाले। तब मस्त चलो मनाते हैं छट्ठी में, ज़्यादा वीडियो नहीं बनावे हैं, काबर कि छट्ठी में एंजॉय करना है ना, ओकरे सेती। तो अभी संगवारी हमन वापिस मस्त छट्ठी घर ले 1 नंबर घर आ गए हन, 1 नंबर। अउ ज्यादा वीडियो वीडियो कहीं नहीं बना हन, छट्ठी घर रहिस ना, तो इसने मस्त मतलब गे रहेन छट्ठी मनाए बर। अउ का मतलब पहली वो मन हमर पड़ोस में रहिस, ओकर छट्ठी रहिस हे, अंदर गांव में रहिस हे। यहाँ लगभग कितना किलोमीटर होही? वही 12 किलोमीटर आसपास होही, 12-15 किलोमीटर आसपास होही, ज्यादा नहीं होही। तो मस्त गे रहेन, रात के हम खतरनाक वाले ठंडा लगिस हे, ओढ़े मतलब अतना ले ओढ़े तब बोले। अउ ये सीधा पटिया आगे। कैसे लगिस जी तोला वहाँ छट्ठी, देसी छट्ठी? मजा आइस ना? मस्त मजा आइस संगवारी हो, देखेन तो छट्ठी तो एक नंबर। घर में तहान थोड़े से बढ़िया लगिस, काबर कि ओती खतरनाक वाली ठंडी है। अभी देख हमर तोतू ह बैठे है। आजकल ना वीडियो बना देखते हैं, तहान नहीं चिल्ला, नहीं तो पहले अब्बड़ चिल्ला। ओए चिल्ला, हेलो बोल, हेलो बोल। चाबथे, मोला एकदम देखत रही चाबे बर, सिर्फ नहीं चाबी त कोन नहीं चाबी, पापा ला, ओकर बाद सबो झन ला चाबथे। तो अभी संगवारी हो, मैं मस्त चंदन अउ मैं दोनों अपन रूम में आ गए मस्त। ये वाले भैया के रूम में, यहाँ भी हमन, मैं अउ चंदन सुतत हन मस्त दो झन। तो ये देख खटिया। तो चलो अब मस्त सुते के तैयारी कर लेथन, फटाफट से बिस्तर विस्तर बिछा लेथन, काबर कि अब उधर ये राहन का आते धीरे पासे में रहे, लेकिन थक लगत हे। चलो मस्त आज दिन भर घुमाई, वैसे आश्रम में बहुत खतरनाक घूमे हन, वो भी आधा घूमे हन, आधा घूमे हन, कल अउ घूमबो आधा ला। मस्त एक नंबर। तो अभी संगवारी मोर बिस्तर विस्तर मस्त बिछ के, मैं बिस्तर अंदर तक आ गया मस्त। अरे चंदन गोलू तक सुत गए। एक नंबर, आज तो मजा आ गया घूमे में, दिन भर घूमे हो गए तब बोले एक नंबर। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला करते हैं यहीं पर खत्म। और वीडियो अच्छा लगी हो तो लाइक सब्सक्राइब शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। तब बोल तोला दिखाना है मोला। इतनी देख, 10 रुपये दूंगा तोला।